पार्वती, ये पार्वती। अरे येला का होगे? पार्वती, ये पार्वती। अरे बोल ना वो, अरे बोल ना मोर जेवनी पार के दिल के धड़कन। ते नइ बोलस त मोला दू कौरा भात उपराहा खवाथे। मोर बर लुगरा ले बर केहे हंव, त काबर नइ ले हस? फेर वही बात, इहाँ सारे ला हम चिरहा चड्डी ला पहिन के 25 साल के उमर ला बितात हन, अउ एला नवा लुगरा लेके पड़े हे। ते मोर बर जब भी लुगरा लेबे, तभी ए घर में खाना बनही। ले तो देतेंव मोर बोझरी कांटा, फेर तोर मैचिंग के चक्कर में नइ ले सकत हंव। का मैचिंग मैचिंग के पहिरबे नहीं वो? तोर बात चले त जेवनी पार के चप्पल डेरी पार, अउ डेरी पार के चप्पल जेवनी पार पहिना देबे। वाह रे, अतेक पागल नइ हों। साले ला तोर मैचिंग के भारी चिंता हे, अउ हमर मैचिंग के थोड़ा भी चिंता नइ हे। तोर का मैचिंग? बिलवा नहीं तो भेकवा ला शेर के खाल पहिना ले, भेकवा शेर नइ बन जाय, भेकवा के भेकवा रही। एखर का मतलब? अरे कतनो मैचिंग पहिन ले, फेर दिखबे वइसने टाइप के। कइसे टाइप के? करिया मसान टाइप के।